जोहार, ओलग्गी होरमारिन, ओलगदन। एन ओरना लक्कादन क्लास। इन्ना ता क्लास ओरना ते मुन्द एन ओन्टे गोना कत्था बओन। निमा जरा सा कमेंट नना चा, नीन अंड़सकादर जरा एन हूँ अख़ोन कालोन। कमेंट नना चा, ने ने अंड़सकादर इसन। कोड़े रई। इन्ना ता जे क्लास रई, जे ऑनलाइन क्लास नना लक्कादन, ईद इन्ना झारखंड राजी नू बचू टुड़ू आबोर ने 11th अरा 12th नू ओन्टा विषय कुँड़ुख़ उइकानर, आर गही पत्त नू दिम कत्था नना लक्कादन। निमा मेंदरा लक्की रई? मेंदरा लक्की रई होले कमेंट नना चाही जैसे। एक बार तेरो ने। मेंदरा लक्की रई लेके कोड़े अन्ती। सुभाष उराँव कोड़े, कमलेश मिंज, हाँ, कोड़े। हाँ, लेके अन्ती कोड़े, कोड़े अन्ती कत्था। तो इन्ना ता जे क्लास नना लक्कादन, इन्ना ता क्लास दिम रई झारखंड राजी नू ने BA, मतलब IA, ISc, अरा मखले हनी एन्देर बअनर, I.Com नू दिम ओन्टा पेपर उइकानर कुँड़ुख़। इबड़ार गे लिए जे ओन्टा पेपर कुँड़ुख़ एकन इंटर नू जे कुँड़ुख़ पेपर रई, अइय्या नू अदिगे कत्था बओन। ई ओन्टा चैप्टर जे रई संगी बक, ईद 11th नू हूँ बचना रई, अरा 12th नू हूँ बचना रई। तो इय्या नू बग्गे एन्दरा हूँ मला रई, एन्ने लेखा नमा गे अख़ना चाड़ रई कि नम्है कुँड़ुख़ नू ई संगी बक एन्दरा मनी। पहें पुथी नू संगी बक गही हिन्दी चिचकन सहचर शब्द। इदी गही चाड़ एन्दरा मनी। नाम कुँड़ुख़ कत्था बअदत या एन्दरिन कत्था बआ लक्कादत होले ओन्टा कत्था बअना नू अदिन बार बार रिपीट नन्दत, दोहरादत नाम अदिन। तो अदिन एकासे दोहरादत, अदी लेखा दिम ओन्टा बक्कन अरा चासदा दरा नाम संगे संगे कछनखरदत। एकासे अक्कुन रई, ओन्टा कत्था रई, नालना तोकना, या मखले नाम मेंजकादत मंडी टंडी, इन्ना नेला। तो कुँड़ुख़ बक बअना नू एकान जरा सा जोर चिआ गे लिए, एका हने कत्था नू, होले अइय्या नू एन्देर ननर ओन्टा कत्था बआ लक्कनर अदी संगे संगे जे जुड़रका रई, अन्ने लेखा दिम कत्था बअदत। अक्कुन जैसे रई, इन्ना नेला आलर मला मेन्नर कत्था। एन्दरा ओने, मंडी टंडी ओने, एन्ने लेखा कत्था बअदत उठी। एरा जरा सा, एड़ा जोड़ा, एड़ा जोड़ा नू हूँ एरके लोके। एड़ा बअना ती मतलब, एड़ा जोड़ा बअना ती जमा जेतना हनी गुट्ठी रई असन, एड़ा गुट्ठी रई, मनखा रई, यानी जे भी चीज रई, एड़पा नू, अदिन होरमर एरा लोहा। ठीक रई? अक्कुन कत्था मना लक्की रई, अयंग बंग गर बरचकानर? अयंग बंग गर बरचकानर। त मखले मंजा केरा कि आयो, बबा, अरा आयो बबा लेखा जे रअनर नन्ना, नना, जैसे कका गर रअनर, ककी गर रअनर, ताची ममू गर रअनर, होरमर बरचर केरर। तो ई कत्था एन्ने बअना ती ईद मनी काली, ओन्टा बअना ती दोसर कत्था बअना ती जोड़ना ती, हुरमी जमा अन्ने लेखा दिम कत्था मनी काली। एसना चाजना नलख हूँ रई, माने ढेर बग्गे नलख रई अइय्या नू। दाली मंडी, दाली मंडी ओना ख़क्खरा लक्की, दाली और मंडी भर दिम मला ख़क्खरा लक्की रई, आर गे ओना गे जमा चीज ख़क्खरा लक्की रई। तो एन्ने लेखा दिम बक चाजता रई, एन्ने लेखा जे चाज एड़ो झनर गे हनी जोड़ा कमचका रई, ई बक्का नी दिम बअनर संगी बक। इबड़ा गे संगे संगे नलख बातारी गुट्ठी। एकासे रई नेना रे माले बेक नेना रे। तो आलर बेक भर दिम मल नेनर, बअनर बेक मरचा चिआ। तो एन्ने लेखा मंजा केरा, तो बेक मरचा बअना ती कत्था मंजा केरा, मंडी उठोना चिचका संगे संगे, अदी संगे एन्दरा हूँ लग्गी अदिन हूँ नीन चिचकला। बेक मरचा चिआ। बेक मरचा संगे नीन एका मोख़ारो बेक चिआ लक्कादय, पड़रो बेक चिआ लक्कादय, ख़ैका मरचा चिआ लक्कादर, कि बुकनी मरचा चिआ लक्कादर, कि ख़ेना मरचा चिआ लक्कादर। इन्ने लेखा कत्था नू जे भी रई निंग्है रई अदिन इदिन चिचिकलर। ददा नासगो रअनर। तो ददा नासगो मतलब ने ददा गर रअनर, आर एके ताख़ा बगर हूँ रअनर, नासगो बगर रअनर, दीदी बगर रअनर, आर हूँ असन ओक्कनर, ख़ने बअना बात आरे ददा नासगो बगर। अज्जो अज्जी एन्ने लेखा कत्था बातारा, तो एन्ने लेखा कत्था जे रई, अदे ती बअना ती मंजा केरा कि ढेर बग्गे, ढेर बग्गे जे भी पचगी पुट्ठी रअनर, होरमर इसन रअनर। तो एन्ने लेखा नम्है कुँड़ुख़ नू ढेर बग्गे बक रई। अक्कुन ढेर बग्गे बक रई, अक्कुन एन ओन्टा ओन्टा एन्देर चाजुन दे तेंगोन एन्ने इदी गही सजदन चिदन हन्नी नू दे। निम्है PDF या नू ख़क्खरो कालो, डिस्क्रिप्शन लिंक नू, जे बग्गे चाचका, चाचका रई, अन्ने लेखा रई, बग्गे रई। जैसे रई, हनी गड्डी डिप्पा, गोबारी गोयठा, एन्ने लेखा कत्था मल केरे। एड़पा नू गोबारी गोयठा नलख नन्ना रई। तो गोबारी और गोयठा दी मतलब है कि गोबारी मने एड़पा पल्ली नू जे भी नलख नन्ना रई, तो एन गोबारी ते लेके गोयठा कमना तक का एकाम नलख रई, अबड़ा से मना लक्की ख़ने बअना गोबारी गोयठा। फिर एरना उथरना, तो एरना और उथरना, एड़ नलख रई, एरना हूँ नलख रई, उथरना हूँ। तो एरना उथरना नलख बअना ती मंजा केरा कि एड़पा पल्ली नू जे भी अक्कुन एरते हुए नलख नन्ना रई, अबड़ा सब एरना उथरना लेखा नलख मनी काली। ठीक रई? तो अन्ने लेखा जे रई, अज्जो अजगी, अयंग बंग, अतना पुंदरना, अतना पुंदरना नलख मने मंजा केरा, एन्दरा, कि भाई, एन्दरा जे अतना उठी नलख बेड़ा उठी लगल के, हुमे से नलख नन्ना रई। अड्डो मेक्खो, अहड़ा इंजो, अल्ला बेरखा, असन इसन, फिर अड़खा चेखेल, अमकंक, आलर तेलर, ओड़ा खाखा, ओन्ना मोखना। ठीक रई? ओंगना पोलना, ओसगा चोट्टो, ओथरना मंखना, ओक्कना इजना, इसुंग सिंदरी, इदना पिसना, इन्ना नेला, इंजो ककड़ो, उक्ता पगसी, उइना खोतना, उइना खोतना, उगी एड़पा, उज्जना बिज्जना, एन्ने लेखा ढेर बग्गे कत्था मनते काली। तो इबड़ा लेखा जे रई इदिन नन्ना रई। इबड़ा सब एरना रई, काना बरना, किचरी डुड्डो, कितना पोचना, किरना बिड़दना, कुक कुकोय, कुद्दना नुंगना, कुद्दना नुंगना, कुरना पेरना, केते चलकी, केरका बरचका, कोदय मासी, कोड़े मलकोड़े, कोड़ा कोची, कोरंजो मदगी, खतरना चौना, खपड़ा टिकरा, खिती पत्ती, खुटा पटा, खेना उज्जना, खई खेड़ो, खद खर्रा, खन कुक, खल अखड़ी, खड़ना नुड़ना, खाड़ खुसरा, इबड़ा सब कत्थ एन्ने लेखा दिम बातारे काली। इबड़ा सब कत्थ जो ओन्टा ते, जैसे हिंदी नू बअनर ए, अंग्रेजी नू बअनर ए टू जेड। तो इबड़ा सब ओन्टा कत्था अरा दूसरा कत्था। एड़ोन बकन, दोन एड़ोन बकन।